जो ॻोठ नंगर पारकर शहर खां 14 कोह ऐं मारवी जे माॻ खां 2 कोह परे आहे। हिन खे गोड़ी जा डेराब चवंदा आहिनि। इते जीन धर्म वारनि जो हिकु आलीशान मंदिर आहे। उहो मंदिर सोढनि जी हुकूमत जे ओज वारे ज़माने में यानी 1376 ईस्वी में मंघो नाले जीनमत पारे नंगर जे ठारायो हो। जीन धर्म वारा पारसनाथ जा पुजारी आहिनि जो गुरु कुंवरनाथ जो चेलो हो। पारसनाथ खे गोड़ी चोब चवंदा हुआ। उन्ही जे नाले पुठियां ही मंदिर सॾिजे थो। ही हिकु जीन धर्म जो मंदिर आहे ऐं जीन धर्म जो मुकम्मल तारुफ़ लाइ हिकु अलॻि फुल डॉक्यूमेंट्री वीडियो अपलोड कंदमि। पर इन खां पहिरियां तव्हांखे जीन धर्म बाबति मुख़्तसिर ॿुधाईंदो हलां त हिंदुस्तान में हिंदू धर्म जे रद्द अमल में जेके ॿिए तहरीकूं वजूद में आयूं से ॿुधमत ऐं जीनमत जूं तहरीकूं हुयूं। ॿुध ऐं जीन तहरीकनि अॻिते हली ॿिनि जुदा जुदा धर्मनि जी सूरत अख़्तियार कई यानी ॿुध धर्म ऐं जीन धर्म वजूद में आया। जीन धर्म में 2 फ़िरका हूंदा आहिनि, हिकु डंगांबर संवारियो ऐं ॿियो सवितांबर संवारियो। डंगांबर वारा नंगनि बुतनि जी पूॼा कंदा हुआ ऐं नंगा रहंदा हुआ। सवितांबर ढकियल बुतनि जी ऐं गोड़ी मंदिर ते ठहियल देवता ॾिसी इहो अंदाज़ो लॻाए सघिजे थो त इहो मंदरु डंगांबर संवारियो जे फ़िरके वारनि ठारायो हो। 800 साल पुराणो आहे। 800 साल पुराणो आहे। असांजा हिते ॾाढा परॾाॾा थी गुज़री विया आहिनि। उहे बि ॻाल्हियूं कंदा त बाबा असां खां बि अॻु में हो असां ॾिठो त ईअं ठहियल ई पियो। अच्छा अहिड़ो जहिड़ो अहिड़ो जहिड़ो ॾिठो त ठहियल पियो। पोइ हुन टाइम रस्ता ॿिया चार कोन हुआ, माण्हू ईंदा ई कोन हुआ, रोड कोन हुआ, गाॾियूं अची कोन सघंदियूं हुयूं। ऐं हिन ते बि वण ॿिया मरी विया। पोइ हिन जी सफ़ाई कईसूं, कोशिशि करे रोड वोड ठही विया माशाअल्लाह। हाणे इमारत जी डेघ 90 फुट ऐं वेकर 60 फुट आहे। छित गोलाई ते अथसि। ॿाहिरियां गुंबज़ जे भरिसां गोल चबूतरो आहे जंहिंमें अंदरे पासे चौधारी औरतनि ऐं मर्दनि जा केतिराई नक्श उकरियल आहिनि। हिन इमारत जो पत्थर संगमरमर जहिड़ो आहे जेको जोधपुर खां आंदल मालूम थिए थो। इमारत जी अॾावत ऐं बीहत तोड़े चिटसाली ते अहिड़ो नफ़ीस कमु थियल आहे जो उनखे फ़नकारी जो आला नमूनो चई सघिजे थो। हिन मंदिर में ॿिन्ही पासनि खां 12 कमरा आहिनि जेके पूॼा लाइ कमु ईंदा हुआ। हिन मंदिर खे पारकर जे राणनि ऐं अंग्रेज़नि जे विच में जंग जे करे तमामु घणो नुक़सानु रसियो। जेतोणीकि ही मंदिर सिंध जे क़दीम यादगारनि मां हिकु आहे, पर हुकूमत जी बेध्यानी सबबि मंदिर जे कमरनि अंदरि चमड़ा घर करे विया आहिनि। हुकूमत खे घुर्जे त सिंध जे क़दीम माॻ जी मालिकी करे उन खां पहिरियां जो हिन मंदिर जा हालात बि भोॾे सिर जे तारीख़ी माॻ पोणी जैन मंदिर जहिड़ा थी वञनि।